बन के पिचकारी तोर जोबन के ढा दे तो अहिर बाभन के पिचकारी तोर सीना के ढा दे तो होलिया में मस्जिद में ढक है ढकला दे तो होलिया में मस्जिद में ढक है ढकला दे तो दास के आवास में जमी तो पूरा घा दे तो दास के आवास में जमी तो पूरा घा दे तो होलिया में मस्जिद में ढक है ढकला दे तो होलिया में मस्जिद में ढक है ढकला दे तो साहेब के पिचकारी तोर जोबन के ढा दे तो बाबू साहेब के पिचकारी तोर जोबन के ढा दे तो होलिया में मस्जिद में ढक है ढकला दे तो होलिया में मस्जिद में ढक है ढकला दे तो तोरा कर गला दे तो साऊजी सलवारों में तोरा कर गला दे तो होलिया में मस्जिद में ढक है ढकला दे तो होलिया में मस्जिद में ढक है ढकला दे तो ऊपर से पियर का नीचे से हरा डालतोगे ऊपर से पियर का नीचे से हरा डालतोगे मेडिकलवा में बोलाई के डॉक्टर डालतोगे मेडिकलवा में बोलाई के डॉक्टर डालतोगे फीवर सर्दी हो तो नहीं उहे संभालतोगे फीवर सर्दी हो तो नहीं उहे संभालतोगे मेडिकलवा में बोलाई के डॉक्टर डालतोगे मेडिकलवा में बोलाई के डॉक्टर डालतोगे महीना में दे दे तो सुइया आला लगाई सुताई के भूया रोजे रोजे दे तो दवाई करम ही छौड़ी माई माई फागुन महीना में दे दे
ताला लगैतो सुताई के भुइया रोजे रोजे देतो दवाई करमी छौड़ी माई माई। दाएं बाएं देखी के कंप्यूटरवा डालतौगे दाएं बाएं देखी के कंप्यूटरवा डालतौगे मेडिकलवा में बोलाई के डॉक्टरवा डालतौगे मेडिकलवा में बोलाई के डॉक्टरवा डालतौगे। रौशन रोहिले तौआ कबारी निखिल के छौड़ी हम मोट पिचकारी भागम ही जदी छौड़ी छटक के डालतौ रंगवा तोरा पटक के। रौशन रोहिले तौआ कबारी निखिल के छौड़ी हम मोट पिचकारी भागम ही जदी छौड़ी छटक के डालतौ रंगवा तोरा पटक के। ऊपरे ऊपर नाही पूरा भीतरवा डालतौगे ऊपरे ऊपर नाही पूरा भीतरवा डालतौगे मेडिकलवा में बोलाई के डॉक्टरवा डालतौगे मेडिकलवा में बोलाई के डॉक्टरवा डालतौगे। तोरा मम्मी में हमारा पापा डालथुन तोरा में डालबो हम गे तोरा मम्मी में छौड़ी पापा डालथुन तोरा में डालबो हम गे आगे भैया हमर करथुन तोरा दीदिया के गरम गे भैया हमर करथुन तोरा दीदिया के गरम गे तोरा मम्मी में हमारा पापा डालथुन तोरा में डालबो हम गे तोरा मम्मी में छौड़ी पापा डालथुन तोरा में डालबो हम गे। आगे बाबा रंगथुन ढाबा छौड़ी बांध के लंगोटा गे होलिया में मजा उठैबौ मिलके बाबा पोता गे। आगे बाबा रंगथुन ढाबा छौड़ी बांध के